भैया एक जना के नया नया शादी भइल बा, बाहरा चल गइल बन। होली के महीना आ गइल बा। उनकर मेहरानू बोलावत या फोन क के, ए राजा जी आ जाइ न, मगर कहतन छुट्टिए नइखे मिलत। तो कहत या ए राजा जी रउरा घरे चल आइम तो दिल में ई हो जाई, तो रउरा घरे आके बैठ के पतइयो बहारम तो बुझाई तो हमरा के रोपे बहारतानी, ऐसन खुशी हुई दिल में। बाकी रउरा तो हमार कबो बातें नइखी मानत। जब फोन करतानी तो ओभर टाइम में बानी कहत रही तो दशहरा में आई, दशहरों में ना आईनी राजा जी। कहनी तो मकर संक्रांति के आई, खिचड़ी मेला के उहो ना आईनी। हम कैसे रहतानी अब तो हमार दिले जानता। जब रउरा बहरे के रहे के रहल तो काहे के शादी कैनी? शादी तो लव मैरेज कर लेनी तो ना रउरा के साथे रखम, तहरा के साथे रखम। बाकी साथ में रखतनी क्या? हमें जवानी में तड़पतनी होली में। छोट छोट देवर आवत जा, मन हमार लुलुआ के रह जाता। कहीं 19-20 हो जाई तो रउरा को हम तो बतलाई 19-20 क ले लू। बाकी रउरा के छुट्टिए नइखे मिलत। असो के होली पर साल के होलिये में शादी करके रउरा तबे से बाहरे बानी 10 दिन रुक के। हम कैसे जिया तानी हम न जानतानी। ओइसन दिल्ली रहला के का रुपया कमैला के। दिल्ली ह दिलवाले के तो कहीं ओनिए तो बाझल तो नहीं ये राजा जी। हमारी याद ना पड़ेला राउर? कैसे कुहकतनी ये राजा, आ जाइ न। किया बता देवरवा सैया चुपे चोरी, दिन दुपहरिया ए राजा। कि लागते नइखे मनवा हमरो, कहे भौजी संगे खेलम हम होलिया ए जान। का कहीं राजा, मन होली में तड़प के रह जाता। बाकी रउरा आवत नइखी, कुहुक जाता करेजा।